सब घट मेरा साहिया, खाली घट नहीं कोय। बलियारी उस घट की, तो जिन घट में परगट होय। घिरत दूध में रम रया, व्यापक सब ही ठौर। दादू वक्ता बहुत है, मंथन कर काढ़े कोई और। महात्मा कहे कि परमात्मा सब घट में व्यापक है, कोई भी घट खाली नहीं है, कीड़ी हूं हाथी तांई सब में परमात्मा है। पर बलियारी बीं घट ने है जका बिने प्रगट करे। भाई जका संत हा, बांके घट में राम जी और आपणे घट में राम जी, पण भाई संत है जका भजन साधन और सच्चाई के द्वारा बिने प्रगट करिया जणा आज बांका नांव दुनिया में अमर चले। कबीर साहब एक शब्द में कहे कि भाई आपणी हालत बीं प्रकार है कियां ज्यां मछली पाणी में रे री तिसा मरे। अबार कोई कह दे कि पाणी के मांय मछली है जकी प्यासी है, जणा कोई तो कहे नी, आ गप है। भाई मछली पाणी में ही रेवे जणा पछे प्यासी कियां है? पर आपां हां, पर मछली कोई दूजी कोनी, आपां ही हां। राम जी घट में बैठो है नी तो ही आपां उदास हां। आपां कांई कहां, राम जी मिलियो कोनी। बैठो तो मांयने। कबीर साहब कांई कहे, हे जल में मीन पियासी संतों, सुण सुण आवे मोए हांसी। ए सुण सुण आवे हंसी, सुण सुण आवे मोए हंसी संतों, जल में मीन पियासी। ओ आत्मज्ञान बिना नर भटकत है, कोई मथुरा कोई काशी। ओ आत्मज्ञान बिना नर भटकत है, कोई मथुरा कोई काशी। आ मिर्गे की न्याबी में बसे किस्तूरी, मिर्गे री न्याबी में बसे किस्तूरी। ओ बन बन फिरे उदासी रे, बन बन फिरे उदासी संतों, जल में मीन पियासी। ए सुण सुण आवे हंसी, सुण सुण आवे मोए हंसी संतों, जल में मीन पियासी। ओ जल बिच कमल, कमल बिच कलिया, तां पर भंवर निवासी। ओ जल बिच कमल, कमल बिच कलिया, तां पर भंवर निवासी। सो मन बस त्रिलोक भयो है, सो मन बस त्रिलोक भयो है। ओ जति सती सन्यासी रे, जति सती सन्यासी संतों, जल में मीन पियासी। ओ सुण सुण आवे मोए हंसी संतो, जल में मीन पियासी। ओ जाको ध्यान धरे वो हरिहर मुनिजन हो, जाको ध्यान धरे वो हरिहर मुनिजन सहस्त्र 88। ओ जाको ध्यान धरे वो हरिहर मुनिजन सहस्त्र 88। ओ सो तेरे घट माय बिराजे, सो तेरे घट माय बिराजे। ओ परम पुरुष अविनाशी रे, परम पुरुष अविनाशी संतो, जल में मीन पियासी। ए सुण सुण आवे मोए हंसी संतो, जल में मीन पियासी। ओ है हाजिर जाने दूर बतावे, दूर की बात निराशी। ओ है हाजिर जाने दूर बतावे, दूर की बात निराशी। केवे कबीर सा सुणो भाई साधो, केवे कबीर सा सुणो भाई साधो। ओ गुरु बिन मरम न पासी रे, गुरु बिन मरम न पासी संतो, जल में मीन पियासी। ओ सुण सुण आवे मोए हंसी संतो, जल में मीन पियासी। बोलिए राम जी महाराज की जय हो। अनंत कोटि महापुरुषों की जय हो। कबीर साहब के संतों, जल में मीन प्यासी, अरे सुण सुण आवे मोय हंसी। के भाई मैं तो सुणूं तो ही मने हंसी आवे, क्यों आवे? के मछली पाणी में बैठी है, ओरूं तिसा मरे। फिर कबीर साहब समझावे, आ किसी मछली है? आपां हां, मानखो जन्म मिल्यो है, मायने बिराजियोड़ो परमात्मा, और आपां जो तिसा मरां, कहने को मतलब भटकता फिरां उदास। कहे आत्म ज्ञान बिना नर भटके, कोई मथुरा और कोई काशी। अब केवे जणे को मतलब मथुरा काशी जाणो कोनी। महात्मा कहे जाणो, पर घट में ज्ञान भी तो होणो जरूरी है। भाई ज्ञान हुई जाए नी, बिन कीं न कीं मिले। अज्ञानी है जको चाहे कतो ही तीर्थां चलियो जावे, अर बो कीं फायदा वाली चीज ग्रहण नी करे, जणा तीर्थ गियोड़ो कांई न्याल करे, पल्ले तो कीं पड़े कोनी। आत्म ज्ञान बिना नर भटके, कोई मथुरा कोई काशी, मिर्गा की न्याभी में बसे किस्तूरी, अर बो बन बन फिरे उदासी। बिना आत्मा के ज्ञान आपां तीर्थ व्रत करां, तो वो सेम बी प्रकार है जी प्रकार मिर्गो घास के मायने किस्तूरी होदे। क्यों? क्योंकि किस्तूरी तो मिर्गे की न्याभी में, और बो होदे घास में। चाहे जिंदगी बीत जावे नी, तो ही बिने घास में कोनी मिले। क्यों? है तो खुद के मांय। अब खुद आली चीज है जिकी घास में होदी थोड़ी मिले। कोई भी चीज है, बा घर के मांय कमरे में गम जावे, अर वो गांव कां ने भेळो कर खेत में होदे, तो गमी तो कमरे में। खेत में चाहे पूरो गांव भेळो और होदी तो थोड़ी मिले। जठे गमी है नी, बठे ही मिले। वो गम्योड़ो कठे? आपणे मांयने ही। और गम्यो कियां? भरम है, भरम को पर्दो आडो आयगो जण वो गमगो। कुण? परमात्मा। अभी भरम वाळे पर्दे ने दूर करां नी, जण वो तो मांयने ही बैठो है, मांयने ही मिल जाए। आपां दिन के मांय कोई चीज देखां नी खेत के मांय, खेत में दिन ने आपां ने हगळी खेत की पेड़ पौधा रूंखड़ा खेलड़िया सब दिखे। रात पड़े अंधेरो आवे जर बे चीजां दिखणी बंद हुई जी। तो इनकी मतलब बे कने गी परी थोड़ी। बे तो बे है जठे ही है, पेड़ पौधा रूंखड़ा जठे हा नी दिन ने, बे रात ने ही बठे ही है। पण वो अंधेरो आयगो नी जर दिखणी बंद होगी। पाछो सूरज उगे नी सुबह, जर बे मते ही दिख जाए। बस ओ ई प्रकार ही है ज्ञान और अज्ञान। भरम को अंधेरो आयगो, पर्दो आयगो, जण बे चीजां दिखणी बंद होगी, और भरम मिटी र घट में ज्ञान को चांदणो हुई, आत्म ज्ञान हुई, जण बे चीजां मते ही मूंडा आगे आ जाए। आत्म ज्ञान बिना नर भटके, कोई मथुरा कोई काशी, मिर्गे की नाभि बसे कस्तूरी, और वो बन बन फिरे उदासी। तो आत्मा को ज्ञान है नी, तो वो तीर्थ जाई तो बीने फायदो है, वो कुछ नियम करी तो बीने फायदो है। जरा महात्मा फेर फरमावे, जल बिच कमल, कमल बिच कलियां, तां पर भंवर निवासी। सो मन बस त्रिलोक भयो है, जती सती संन्यासी। आ जल में मीन प्यासी, सुण सुण आवे मोय हांसी। फेर फरमावे, जाको ध्यान धरे हरिहर, अर मुनिजन सहस्त्र 88। जाको ध्यान धरे हरिहर मुनिजन सहस्त्र 88, सो तेरे घट मांय विराजे परम पुरुष अविनाशी। तो भाई वो जो परम पुरुष है नी परमात्मा, वो आपां सबके घट के मांयने ही विराजे। दूरी कत्ती है? आपणे भी परमात्मा के बीचे दूरी है, मक्की को खेत हुवे और मक्की के खेत में सिट्टियां हुवे नी जक्यां ऊपर पर्दो रिया करे। जुआर बाजरी वाळे खेत में तो दाणा हीधा ही दिखे, जो चिड़कलियां भागती पेट भर ली। पण मक्की वाळे खेत के मायने बांकी हाथ कोना, कि भाई हिट्टियां जकी हगळी पर्दे में पळेटीज्योड़ी। अब हिट्टियां के ऊपरे बैठी रेवे चिड़कलियां, भूखा मरती रेवे, बे मन में होचे ईं खेत में लीलोतरी तो घणी है, पण दाणा कोनी। बाने पूछे दाणा के, तो ऊपरे बैठी है। पण वो पर्दो आडो है, जे बाने पर्दो दूर करने की विधि समझ में आ जावे तो बे भूखा कोनी मरे। बी मक्या आळे दाणे के चिड़कली के बीचे खाली वो एक कवर है, बा झिलकी है। बियां ई आपणे और परमात्मा के बीचे बा भरम आळी झिलकी है। बा झिलकी डोढी करण आळी बात समझ में आ जा नी, तो वो राम जी मांय मिल जावे। हाँ, मामलो बिगड़े ही। फेर फरमावे, है हाजिर जन दूर बतावे। परमात्मा तो हाजिर है, अर बीने बतावे दूर। मूरख कुण होया करे? मूरख के हिंगड़ा पूंछड़ा कोनी है। मांय बैठो और बीने आंतरे दूर बतावे नी, वो मूरख है। महात्मा कहे, दूर से दूरा, उरे से उरा, हरि हृदय के मांय। सपने में नार जियां पुत्र गमायो, जाग पड़ी तब तो है वांई। स्त्री हुवे, अर बी कन छोटो टाबर हुवे, बिन रात ने यान को सपनो आवे, जो बी सपने सपने में वो टाबर गम जावे। गमे जरा बा रोणा धोणा शुरू करे, ददक र जागे, अरे मारो टाबर कन गयो। जागे जणा तो वो कने ही हूतो है। वो टाबर गम्यो कोनी हो, बिन खाली वो सपनो आयो। और सपने मूं जागता ही वो मिलगो। तो बियां ई अज्ञानता को और भरम को सपनो है नी, जते आपणे वो गम्योड़ो है राम जी। सपनो उड़ी नी, ज्ञान वही आत्म ज्ञान हुई नी, जरा वो है जटे ही। जरा कहे, है हाजिर जन दूर बतावे, दूर की बात है निराशी। कि भई आ दूर आळी बात है नी, आ तो आ निराशी बात है। है हाजिर जन दूर बतावे, दूर की बात निराशी। कहे कबीर सा सुनो भाई साधु, गुरु बिना मरम नहीं पासी। अब घणी आ बात है कि मांय बैठो है, मांय बैठो, हगळा ही हेला पाड़े, पण सामरथ गुरु नी मिली, जते ईंको मरम है जको प्राप्त कोनी। मेडिकल है, और मेडिकल के मांय हगळी दवायां, गोळियां, टेबलेट सब है। आपणे बीमारी है, तो बी मेडिकल हूं आपां मन मर्जी हूं है, बी में हगळी दवायां है, बी डॉक्टर लिख दिए जकी बी में, पण आपां मते ही बी मूं लेवां तो आपणी बीमारी थोड़ी मिटे, साइड इफेक्ट करी जे, नुकसान करी जे आम। हैं? कोई यान की ले लीजे तो जागा रूंधो पड़ी जे। कोई कहे ना फलाणे के भाई बा गोळी रिएक्शन कर दी। तो डॉक्टर कांई करे? डॉक्टर हर चीज देखे कि ईंको ब्लड ग्रुप खून कियान को है, ईंके शरीर की तासीर कियान की है। बे हर चीजां चेक कर अर बिंग पछे बा टेबलेट, गोळी, दवाई लिखे। बा पर्ची ले जां जरा बी हागी मेडिकल मूं बो जी, पण बो डॉक्टर देख रेख अनुभव कर चीज ने परख कर जी नी, जरा बा चीज नुकसान कोनी करे, लेवां जरा फायदो करे। ई वास्ते किया करे, देखा देखी साजे जोग, छीजे काया अर बढ़े रोग। सतगुरु कनूं मर्म प्राप्त करां नी, बां कनूं ज्ञान प्राप्त करां, जरा बात समझ में आए। अब खुदो खुद कतई तड़पो बोले, समझ में कोनी आवे। यार देखा देखी हूं कोनी है, देखा देखी हूं तो मामलो उल्टो फंस जावे। एक कोई तालाब हो, तालाब के मायने आड़ तीरे। अब आड़ को काम तो तिरणो है भाई, बीने तो भगवान बा ताकत दी है कि बा पाणी में तिर भी सके और उड़ भी सके। लारला ज्यादा जे तो जीव पाणी का वे नी, जका बे उड़ कोनी सके, पण आड़ तिर सके और उड़ सके। अब आड़ तिरे रे, कोई कागलो भी तालाब के ऊपर आकर उड़तो ही जावे। और कबो या नीचा ने देखियो आड़ तिरे, बो कियो आ तिरे जरा आपां क्यों कोनी तिरां? आ ई तो आपण ज्यान की है, आपां ही तिरां। अब बो होच्यो कोनी के ईं कन बा तिरणे की क्षमता है, आपां कन क्षमता कोनी। लारला जानवर भीग जे नी पाणी में, तो बे पांखड़ियां है नी जी, भीज्यां पछे उड़ी जे कोनी और। आड़ कने भगवान ताकत दी है कि बा पाणी में चिमकियां मारे तो भी पांखड़ियां हुकोड़ी रहे। आपणी जीभ है नी, ई लारले पूरे शरीर ना जीभ की भगवान अलग ही ताकत दी। आपां कोई भी लारले शरीर का अंग है, बिंग आपां यां घी चोपड़ दियो जो शरीर चीकणो होवे। आपां बार बारे हाथ में लिए माथो चोपड़ां तो माथो चीकणो होवे, हाथां घी लगां चीकणो होवे कोनी। पण जीभ यान की है कि आपां लोटो खांड घी पीज्यो, 2 मिनट बाद में खरदरी खरदरी रेवे, चीकणी कोनी होवे। और सिस्टम है, क्यों कि यान के हीरो खावां चीकणी होगी वे तो 2-3 घंटा तो बोली जाई कोनी, आ तो यूं गुड़न डूब जी, मौत कोनी जी। भगवान इन तरीके हूं बनाई, आ खरदरी रेवे। तो बी आड़ है नी, बिन भगवान आ ताकत दी है कि बा पाणी में चिमकियां मारे तो पांखड़ियां भीजे को। हाँ। अब वो कागलो कियो भाई आ तिरे आपां ही तिरां। अब वो होच्यो विचारियो कोनी, खाली देखा देखी करी कियो आ तिरे जरा आपां ही तिरां। अर वो काई करियो, उड़तो उड़तो ही है जको पांखड़ियां भेळी कर पाणी मांय चिमकी मारी। पड़ियो और पड़ता ही अब बीको काम तिरणो होई कोनी, वो तो खाली उड़ण की ताकत दी है भगवान। माथो नीचा ने और पग होगा ऊपरा ने, अब करे तड़पड़ाट। जरा तीर कन महाराज बैठा, बे महाराज केवे, आड़ तिरंती देख कर तू क्यों तिरियो रे कग, नीचो हुगो माथो और अब ऊपरा ने हुगा थारा पग। जणा किया करे, देखा देखी साजे जोग, छीजे काया अर बढ़े रोग। देखा देखी नी करणी, देखा देखी हूं फायदा वाली जगह नुकसान दूणो हो जावे। हाँ, ये वास्ते सतगुरु की शरणागति, कोई पारंगत, कोई सामर्थ, बांकी शरण में जावां, जरा बे काई करी आपां ने हीदोड़ो मार्ग बतावे। जरा बे हीदोड़े मार्ग हूं बात आपां ने समझ में आ जाए। आ जल में मीन प्यासी, अरे सुण सुण आवे मोय हांसी। बड़े राम जी महाराज की जय हो। अनंत कोटि महापुरुषों की जय हो।